पापा जी और बेटा बड़ी तंग करता नहीं है, देख हम का पहनले बानी। जीजा जी रो का रनी है का बन गई। अरे तो हई का पहले बड़े रे त हमार साफ इज्जत माटी में मिला दल बड़े। देख ले तोर लइका का कइले बा। पहले हम तो सिखले बा जोन पहनला रहल तोन पहन ले चल जाला हमरा लगे वे सिखले बा। तो हमार रहनिया खराब बा का मेहरारू पहिरेली संत उ निमन बा हम पहिरले बान त खराब बाबा। अरे तो हई मरद पहनल सन तो मौका पहिरले सनु रे तो मौगा हंसते हैं ओ भौजी ऐसा ना लड़का पैदा कोइले बड़ू जब रउर भैया मौगा है तो लइका मौगा ना होई ई खानदान को असर पड़ेला। रे हम मोगा रहती तो पैदा होई। पहले नहीं खा शिकायत करा फिरता नाक कटवात फिरता गांव में। तू क्या का कहवात रहला मर्दवा। लड़का तारा लंग के हो अब मौगा पैदा करा चाहे मर्द पैदा करा हम नहीं खिजान तो हम जाते हैं। जीजा जी ये कुली पहनल जाला साफ रो मौगे बानी। दीदी जीजा के समझावेलू ना यहाँ के समझात समझात सफा हार गल बानी, सफा महा बकलोल बानी। हम तो पहिननी है बाबू के खुश करे खातिर आ तू कहतारू जे महा बकलोल बाई बाबू का बाबू हो बाबू कइले बड़े कौन चीज हम माई से खूबसूरत नहीं लागत बड़ा खूबसूरत लागत सब हिसाब इज्जत